ठिकाणी जमेर कारण दी बेटा, दी सुपुत्र आणि पाच कन्या रत्न आणि तीनच भाई, तीन भेनेरो नानक्या भाई आणि लीलाबाई इंदुरो सौभाग्य जीवनेरो साथी स्वर्गीय दत्तराव चव्हाण आज 12 दनेर पूर्वी रामपूर नगरे माईती वो परलोकवासी वेगे। अन वरुण नामेती आजेरो ज्ञानदान आणि सवारेरो अन्नदानेर प्रोग्राम करे मायचं। ये चव्हाण परिवारे म आम्हाला बाबूलाल महाराज, अनिल महाराज, बरेचसे काही केनाके एक असो व्यक्ती थोडा दिवसात मरण आले, पण जीवनात ते सोने झाले. असो किंमतवान, हिम्मतवान मनक्या, जसो वाल्मिक ऋषी रामायण लखन 1000 वर्षे बाद रामायण घडो, वसे प्रकारे ती दत्तुभिया वोर स्वतः जीवनेरो मनक्या स्वतः शिल्पकार रच। कर्म आचो किदे तोर फळ आचो मळच। असे प्रकारे ती वोर जे घटना छ, अबे ताणी कोई असो कोई लके कोणती। अन लकन गे कोनी की बस जाहीर बात, साधू संत ये जे वाते करच वो विचार, वो दत्तुभियार मातेम अन वो आपणे माईती चलो गो। चव्हाण कुटुंबेनच कोनी, ये पुरे तांडेन एरो दुःख छ। ईश्वरेन प्रार्थना करू छे, भगवान, तमार सामू हमारो दत्तुभिया आयत, येंदुर आत्मान चिरकाल शांती मळ। वोरे कुटुंबे पदे बापेरो दुःख होयोच, ई दुःख पचायरो मन ईश्वर ताकद द। आता बोलतानी तमार से पावदर्शन लेन कार्यक्रमेन सुरुवात करू छू। आता महान कवी आमेले छ, म छोटे छोटे एक नवीन नवीन झिलकरी तयार किदो छू, मार झिलकरी मगम रिटायर वेगे। म तमार सेव शेजारी छू, आते रो छू। नानक्या से मुंडेती काही गावानी, नानक्या से मुंडेती काही गावानी। चव्हाण परिवारे रे, नानक्या मोटे राव आकी माई पाणी। अरे तमार हमार तो कोनी भिया, पण ये पुरे तांडेर वेगी छाणी। सेवालाल महाराज की जय। बोल भवानी की जय। रामचंद्र घात महाराज की जय। तो मेरे भाइयों, वा, वा। आपण से जावाळ छा, कोई आत रेवाळ छेचा। हो रे, वा। कतेर विया तम हम रे केवळेती भळेचा। भळेचा। चार दनेर पामण रे भूमी ढळेचा। हा, हा। आये जो कोण से केलार एक जायवाळ छा। जायवाळ छा। जिंदगी का क्या भरोसा, कब मौत आ जाए। वा, वा। चलो ऐसी जिंदगी जीते ही सबके लिए काम आए। वा रे। कधी तरी मनक्या कामी पडी चाय। वा, वा, वा। करन भजन कच। काई? जलम माळो धन देख देवी। एक एक येवणी कोटी कोटी फेरा। वा, वा, वा। अवचित लागे वारा मानवाचा। वा रे वा। मनक्यारो जलम पुन्हा पुन्हा मळेनी। वा, वा, वा। करन साधू संत बरकान के गे मेरे भाइयो। वा, वा। जन्म मळो तर नटे खटेती। वा, वा। रेणू लागच थाटे माटेती। वा रे वा। जाणू लागच सुदी वाटेती, आची वाटेती जायेर छ। नाम रूपे। नाम रूपेती रे छ। बंदुकेर गोळी अंग जाव छ। आवाज होटो रे जाव छ। कोनी का? वा, वा। अरे जलमेन आणू आते काम कर जाणू। धन देन मुंडो वताणू। मरतानी जीव दे रे जाणू भियारा। जलम मळो धन देख देती। रेणू लागत रे थाटे माटेती। ए जाणू लागत सुदी वाटेती। आची वाटेती जायेर छ। आछे काम कर जाणू। वा रे भाई। जना जेवेन मुंडो वताणू। हाव। मरताणी अमर वे जाणू। अमर वे जाणू। हा। कोण दिवस येईल कसा, कोण जाणतो? जाणतो। कुणसो दन कसो आ जाय। मालम। से जागेर जत्रे जाय, जसो उंदरेन बोका वटान जाय रे। हाव। तारे दयेन काळ चाबन खाय। तूने जो कमाया है, दूसरा भी खाएगा। खाएगा। अरे खाली हाथ आएगा न खाली हाथ जाएगा। काई ले जावाळ छे इता? काई है? करतानी मेरे भाइयो, हाँ। उजी भजन काई कच? कोनी का? अरे भाई दी भाई भिया मलदानी रे रो। भाई ती भाई रे मलतानी रेणू। हाव। एकमेकेन आधार देणू। घासन जाणो। भाई ती भाई बेईमान कोनी वेणू भियार। हाव। खोटो पिसाव रूठो भाई, वेळा केळा साई। से सारतेर लोभी छे मेरे भाइयो, संकटेम कोई आयनी, भाई शिवाय दुसरो मनक्या छडायेन। कोई आयनी। आयनी, अतराज कोनी। हा। अरे भेन विया तमेना तो पामणी लियानू। वाईट बोलतानी कोनी दुगाणू भियारा। जलमा माळो दादा दे गडे दी। ए दानू लागता दूधी वाटे दी। वाह। भेन विया तमेन तो पामणी लियाणू। याडी बापेरी गरज सार लेणू। याडी बापेर गरज सार देणू। आगाऊ बोलतानी कोनी दुकानू भियार। अतराज कोनी हो। हा? उजी भजन काई कच? कोनी का? प्रेमेती मीठो बोलतानी केरी मनेन तरी दुकानू कोनी। आपणे ती आचो वेनी तो बला तरी करणू कोनी। अतराज कोनी मेरे भाइयो। हा। अरे शेजारी पाजारी ती शेतिया दोरेनू। दुखे सुखे मदान भलाणू भियार, जलमा भाऊ जाना देख देती। ए दानू लागत दूधी वाटे दी। काई मेलो छेनी रे ठिकाणो पामणो, घर छोडतानी जाणो। एक समज सेवा। तार समज? हा। जन्म मळो नटे खटेती, रेणू लागत थाटे माटेती, वा। जाणू लागत रे सुधी वाटेती, आछी वाटेती जायेर छ, नाम रूपेती रेर छ। ए भजने प श्रीमान हमारो सेवा आडे एनेर सामुती हमार भजन मंडळीन 51 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। अतराज कोनी मेरे भाइयो, भजन काई कच? ए भेला भिया तमेना तो पामणी लियानू। वाईट बोलतानी कोनी दुकानू मारो राम, जलमा मारो जाना देख देती। तो हमार भजने प हमारे दुधागिरी तांडेरो काशीराम जी भुरा आडे देवठाणा सौभाग्यवती हमार भेन हम दोई मासीर बेटा भाई पुसद एक जाग भळ जावा, एक एक घंटा दोई वेन बेसते ते। तो हमार मोट भाई छब्बू भाई काशीराम आडे, धीरज काशीराम आडे, प्रशासकीय अधिकारी पुसद सौभाग्यवती प्रीतिबाई धीरज आडे, सतीश काशीराम आडे, पोलीस निरीक्षक नागपूर, सौ रोशनीबाई सतीश आडे। एंदेर सामुती 101 रुपया मळे। बबन महाराज हमारो गुरुवर्य, एंदेर सामुती 21 रुपया मळे। गोदाजी जगदीश जाधव, एंदेर सामुती सुद्धा 21 रुपया मळे। पुरासिंग आनंद राठोड, एंदेर सामुती सुद्धा 21 रुपया मळे। धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। जलम माळो झाला दे घरेती। जाणू लागा दूधी वाटेती। धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। ए जलम माळो झाला दे घरेती। जाणू लागा दूधी वाटेती। तो असे प्रकारेती मेरे भाइयो, आज हमारो दत्तू भिया, ए कुटुंबेरो प्रमुख, सारी घरेन चलायवाळो। लोक काई कच, 1000 माणसं गेले तरी चालेल, मात्र एक जे पालन करता छ, वो मनक्यार आज गरज छ। अन वोच मनक्या हमारे माईती चलोगो करतानी। भाइयो, बाप तो बाप रच, बापेर गरज कुण सारच? अरे वा। कोनी का? माये मुखे मना, माये मुखे मना, पित्याची गणना कोण करी? याडी तो नंदी छ, पण बाप समंदर छ। अरे याडी तो धरती छ, पण बाप आकाश छ। याडीरो प्रेम आंकीती दिसावच, पण बाप हरदे माई साठवण करन रकाडच। वो बाप कमळेरो फूल तळावेम, हमार दत्तू भिया आज दिसारो कोनी बळावेम। करतानी भजन कच। केन केन किया। केन केन किया। केन केन किया। कतेसी जाया रे, कती दिसेनी हमारो दत्तू भिया। कती देखे द, मळेवाळ छेनी। लाखेती रुपया दा, कोटीती रुपया दा। पण आज बाप मळेनी। पाच बेटीन, दी बेटान, बाप मळेवाळो छेनी। छेनी। लीलाबाईन वरो मालक मळेवाळो छेनी। पैसों से मूर्ति खरीद सकते, लेकिन भगवान नहीं। पिसाती देवेर मूर्ति मळच, भगवान मळेनी। पैसों से तुम गादी गलीचा ले सकते, लेकिन नींद नहीं ले सकते। पैसों से तुम भोजन खा सकते, लेकिन भूख नहीं ले सकते। ये पिसाती वात मळेनी। कारण मेरे भाइयों, केन केन की छोटो सा केन केन की। ए, सात बाल बचार बाप तेना दिनो गुलदाबो। वा रे पठे। वेतन खाए वेळे परिवार गायो दुख। अरे बोल, बोल। काई रोया रो। पाच बेटी दी बेटारो बाप, सेन देगो भूलताप, बेसन खाएर वेळा प, परिवारेन आय लागो ताप। काई रोया रे, कती दिसेनी मारो दत्तू भिया। विजय बंधू राठोड, ये हमारो भियारो मोटो जमाई। ओतूर सोबत पुष्पा विजय राठोड, ऋतुंजा विजय राठोड, ऋषिकेश विजय राठोड, येथे सामुती 101 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। तो मेरे भाइयों, केन केन किया। भाई, दिसारो कोनी मंडपे माई। कोनी का? परिवार पडगो दुखेरे माई। वा, वा। आसू धार आंकी माई, पको बांधगो पाया रे। कती दिसेनी हमारो दत्तू भिया। भिया। हमार भजन मंडळीन। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। केन केन किया। आज वो तेरे दनेती, 12 दनेती आतेती चलो गो। चलो गो। आज वो कत छ, हंगोळेर पान वळतो वळतो को कत चलो जाव तो पतो लागेनी। उसे प्रकारेती मेरे भियाओ। सुतो खुर्ची लादे मा, खारो खुर्ची हाते ले मा। बोल, बोल, बोल। बेटो खुर्ची माते ले मा, मुजी खुर्ची तांडे मा। हानो। करगो आयारो। दर्शक होटो सरकन बोला बोला। सुतो विय कुणसे लाजे म। वा, वा। और काई पत्तो छ काई? खारो कुणसी हाटेले मा, बेटो कुणसे महफले मा, उजी कुणसे गामे तांडे मा। वा, वा, वा। सेरो करगो वाया रे, कती दिसेनी मारो दत्तू भिया। मेरे भाइयो, वा, वा। दत्तू भिया काई काम कीदो? काई रे? लोबा महाराज को गोतो। वा। मारे पामणेन पाणी पराव रे। पराव। आये जेन कलागो, भूके जेन बाटी खराव। वा, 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 वा। कोनी का? हा। सगासेन गामे गामे रेवाळ, अन से सगासेन सोयसाई वेचाय, वा। ई बाल बच्चान जतान केगो जता ताणी। प्रदीप चव्हाण, धन्यवाद, धन्यवाद। केन केन किया। बाप तो बाप रच। अरे बापेर गरज कुण सारच? कोई सारे। कोनी का? मेरे भाइयो, सुखे मुखे, सुखे दुखेम आधार दच। स्वतः भुको रेन बेटान धापन खरावच। करन वोन बाप कच। नानक्याती मोटो करच। शाळा शिकान साहेब बणावच। दी हातेती चार हात करदच। करन वोन बाप कच। स्वतः फाटे कपडा पेरच, बेटान नवे सिडान दच। सिडान दच। सोये माईती चारना खर्चन बेटान लगावच, बेटान गाडी फरेती रचन ऊ पगेती चालच, करन वोन बाप कच। तुका म्हणे माय बापे दोन्ही देवाच्या रूपे। वोर नाम बाप छ मेरे भाइयो। करन भजन कच। केन केन किया। बापू, बापू, तारो मीठो आवाज, हे सांभळे दादा। मोड मोड सरा राजा, कथा बेटो तू आजा। हे गाया हो। दत्तू भिया, हा। तारो मीठो आवाज, हा। अरे सांभळे दाज। शाबास। मोड मोड सलराज, कत बेटो तू आज, हा। तारोज गुण गाया रे, कत बेटो मारो दत्तू भिया। हमारो दत्तू भिया। हा। राम सीतारो जोड़ा, आज हरियो तोड़ा तोड़ा। मेरे भाइयों, राम आणि सीतारो जोड़ वेतो तुटगो। कोनी का? हा। जत दोई जणारी मती, राम आओ परभाती, कत दोगो वतन, राम हवालो लच। शाबास। कोनी का? हा। बाईरो गळेरो हार, ओरो उतरो सणगार। जनारो धारो धार, बाईरो धारो धार। प्रेम यारे। मेरे भाइयों, लीलाबाईरो गळेरो हार। वा, वा, वा। हारा वरो उतरगो सणगार। सणगार रे। बाईरो धारो धार। वा, वा, वा। मेरे भाइयों, आसो जोड़ राम सीता सरीको आज कमी वेळेर माई, वा। आज जे जीवनेन बेसन वेर खाळे प, वेळे प, ओन छोडताणी चलोगो, करताणी खूप मोठो एक दुःख। जसो झाडे पर फळ लागच, अन पाकन जर पडो काई तो झाडेनी दुःख वेनी, हेटई दुःख वेनी, खायवाळेनी वेनी, पण कचो जना फळ तुट जावच, वा, वा, जना वा। झाडेन बी दुःख वाटच, अन परिवारेन दुःख वाटच, परिवारेन दुःख वाटे। प्रेम वाजो रे। जय सेवालाल, जय सेवालाल। मेरे भाइयों, आता महान कवी छ, तरी पण एक नान